अज्ज तुस उं'दा जन्म दिन होंदा ऐ, उ'नेंगी कि'यां चेता करदे ओ? कि'यां तुस उ'नेंगी? मिगी ते खैर बचपन दा चेता औंदा। बड़ा रोह्ब हा ओह्। अच्छा। अस बी डरदे होंदे हे। खु'ल्ली गल्ल जि'यां इक मां जी कन्नै करदे, इ'यां नेहा करना होंदा। एह् दिक्खो ना, निं। हां जी। उ'नें अपना रोह्ब उ'नें बड़ा हा। ते मगर निं, ओह् शास्त्रीय संगीत दे बड़े मर्मज्ञ थे। अच्छा। मिगी सखाया, अपने सामने रियाज करवांदे होंदे हे। अच्छा। हां। ते बड़े अच्छे चेते न मिगी उं'दे। बचपन दी कोई खास गल्ल जेह्ड़ी चेता आंदी होए ज्यादा? खास गल्ल एह् ऐ कि दो त्रै गल्लां खास सिक्खियां उं'दे। जी। इक ते पंक्चुअलिटी, समें पर पुज्जना। अच्छा। कुतै उ'नें जाना होंदा, 1 मिंट बी कोई लेट होई जाए ना, ते शामत आई गेई। अच्छा जी। इत्थै में दिल्ली आइयै बी इ'यै कीता। में इत्थै बदनाम आं, भई करण सिंह गी बुलाओ ते समें पर समें पर आई जंदे। इत्थै लोक लेट चलदे। इत्थै लोक लेट चलदे। जिसलै में पैह्ले पैह्ले मिनिस्टर बनेआ, जी। ते इक फंक्शन होआ, में गेआ, ना उत्थै कोई सुनने आह्ला ते ना कोई प्रबंधक आह्ला। प्रबंधक आह्ला। में कार्ड छोड़ियै बापस आई। हून इक ते पंक्चुअलिटी सखाई, जी। उ'नें। दूई गल्ल उ'नें आखी भई जेकर तुस कम्म आपूं करी सकदे ते आपूं करो। जी। इक दिन मिगी चेता, उ'नें मिगी कुछ कम्म आखेआ करने लेई। जी। में बाह्र गेआ ते 1-2 मिंट च घर आई। "Tiger, have you done it?" महां, "नहीं, मैं, I told the ADC." तुसें टाइगर आखदे? टाइगर ही आखदे हे सारा। अच्छा। पेट नेम तो टाइगर ही था ना, अच्छा। मेरा बचपन दा। अच्छा। "Tiger, I told you to do it, not the ADC. You go and do it." मतलब में जेह्ड़ा उ'नेंगी आखेआ हा, में एडीसी गी आखेआ ना अग्गें। ओह् आखेआ, "तुसें ही करना ऐ।" तुसें ही आखेआ। हां जी। I told you. मी एडीसी आखना होंदा ते में आपूं एडीसी गी आखना। दिक्खो ना, इस किस्म दियां गल्लां चेता रौंह्दियां, जिस कन्नै इक किस्म दी फंड भी थी, लेकिन इक ओह् भी था कि ठीक नेईं, कम्म जेह्ड़ा तुस आपूं करी सकदे ओ।